Thank you, Jesus. Hallelujah. Thank you, Holy Spirit. Thank you, Jesus. Thank you, Holy Lord. Thank you, Jesus. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. आम्ही सुरुवातीचे मागणे करूया. अर्घा जेजू, अर्घा पवित्र आत्म्या, अर्घा देवा बाप्पा, ह्यो वेळ आमका तुवेन फावो केलाय. तुका अर्घा जेजू. तुवेन आमका हर एकल्यान तुझ्या नावान आमका आपयलाय. तुका अर्घा सोम्या. कित्याक तुझे नाव जावन आसा सगळे नावा प्रासवरते. तुवेन तुझा नावाक सगळे नावा प्रास वरतो स्थान तुवेन दिलाय. आणि तोच नाव घेऊन आम्ही सगळी हांगा हजर आसा. तुझे उतर ऐकूंक आणि त्याच परी आमच्या जिवितांत हर एक वेळा भावार्थान आमी चलोंक. आज तू जीव उलयताय ते आमच्या हर एकल्याच्या जिविताक जे गरजेचे जावन आसा हे सगळे तू फावो करताय तुझ्या उतराद्वारे. हे आम्ही भावार्थान पातयता आणि तुझे नावाक होगलाप आणि आराधन करता. हे मागणे करता जेजूचे नावीन. आमेन. आमेन. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise God. Praise the Lord. Thank you. Thank you, Jesus. आम्ही देवाचे उत्तर ऐकूंक आयला. वय प्रेज जीसस. हर एक दिसा आम्ही देवाचे उत्तर ऐकून आसा. आणि जसे आम्ही जेजूक स्वीकारता तेजे एक अर्थ जावन आसा. आम्ही सगळी जेजूक एक उतराद्वारे आम्ही तेका स्वीकारला आमच्या जिवितांत. वय उतर म्हणल्यार जेजू आणि जेजू म्हणल्यार उतर. वय की प्रेज जीसस. प्रेज द लॉर्ड. वय थँक यू जीसस. तर जसे आम्ही हे उत्तर आमच्या जिवितांत आम्ही आपणावन घेयला, जसे आम्ही हे उत्तर म्हणले ते जेजूक आम्ही आपणावन घेयला, स्वीकार केला. प्रेज गॉड. तर आमकां सगळ्यांक जाणा आसा जशे जेजून ते खुर्साचेर सगळे आमच्या जिविताक जे कितें जाय ते सगळे संपूर्ण एक हाडले. नाही प्रेज गॉड. तर देवाचे उतरूच ते खुर्साचेर एक बली चढयलो. तर ते उतर एक संपूर्णचे उतर जावन आसा जे आमचे जिविताक एक संपूर्ण कण आमकां दिला. वय जावं पुरो आमच्या जिवितांत हर एक दिसा हर एक वेळाक आमकां प्रॉब्लेम्स येता. आमी एक कष्टान सांपडता. आमकां कितें करजे त्या वेळाक ते आमकां कळून आयना. प्रेज गॉड. पूण ते सगळे संपूर्ण एक जेजून हाडला. आणि जेन्ना हांव ते स्वीकार करता जेजूक आणि तेजे उतर संपूर्णचे उतर माझ्या जिवितांत म्हाका त्या एक क्षेत्रांत त्या एक माझे समस्येन भायर येवंक जायत करून म्हाका साध्य जाता. न्हय प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण हे संपूर्ण एक माझ्या जिवितांत जाय जे कितें देवाचे उतर जे कितें देवाचे भासावणी म्हाका दिला हर एकल्यांक दिला देवाचे उतरांत. देव आमकां शिकयता तेजे उतरांतच हर एक भासावणी आमेन म्हणले आणि वय म्हणले ते एक उतराद्वारे संपूर्ण जालात. न्हय प्रेज गॉड. थँक यू. ते सगळे संपूर्ण एक ऑलरेडी जालात कित्याक ते ऑलरेडी जेजून संपूर्ण केला. आणि जेन्ना हांव तेका एक आमेन म्हणटा जेन्ना हांव वय म्हणटा ते भासावणेक त्या वेळा ते भासावणी
माझे जीवितांत संपूर्ण जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण जेन्ना हांव हे एक प्रक्रिया आसता माझ्या जिवितांत देवाचे उतर स्वीकार करून आणि उलोवन हांव स्वीकार केला म्हणटा आणि पातयेता विश्वास करता देवाचे भासावणेचेर आणि हांव आयकून आणि आयकून रावता उलोवन रावता हर एक वेळार. प्रेज गॉड. त्या वेळा ती उतरां माझे जिवितांत कशे ते संपूर्ण येजी. सबारपटी पळयता आमी उलोवन आसा कन आसा पूण ते संपूर्ण जायचे म्हाका दिसूनच आयन. जावं पुरो म्हजे आर्थीक समस्या, जावं पुरो म्हजे फॅमिलीचे एक समस्या, जावं पुरो आमच्या जिवितांत म्हजे कुडीचे एक भलायकीचे विशयान जावं त्या हर एक वेळाक म्हाका हांव कन्फेस करन आसा सगळें हांव उलोवन आसा पातयेवन आसा पूण ते एक संपूर्ण जाल्ले म्हाका दिसूनच आयन. जाला तुमकां असले अनुभव? प्रेज गॉड. Yes, Lord. थँक यू जीसस. Thank you, Jesus. वय कोणाचे दुसऱ्यांचे जिवितांत पळयता हांव तेन्ना तेंच्या जिवितांत ते भासावणी संपूर्ण एक जातात ती ते समस्येंतल्यान भायर येता. पूण जेन्ना हांव ती उतरां उलयता आणि राखून आसा त्या उतराचेर संपूर्ण जाता हांव हे समस्येंतल्यान भायर येता म्हण पूण ते म्हाका कसलीच वाट म्हाका दिसून येना. हांव सांगून आसा पातयेवन आसा भावार्थान चलोन आसा पूण ते एक संपूर्ण एक जाल्ले म्हाका दिसूनच आयना. जाला न्ही तुमकां असले अनुभव? प्रेज गॉड. Right. थँक यू जीसस. Thank you, Jesus. वय प्रेज गॉड. कितें Praise थंय उणेपण जाला जे म्हाका दिसून आयना. एक देवाचे भासावणी म्हज्या जिवितांत एक बरेपण जाल्ले हांव भावार्थांनी उलोवन आसा. प्रेज गॉड. yes, Lord. साबार वर्सां हांव उलोवन आसा पूण ते संपूर्ण एक यूग साथ देना. कितें कारण जावं पुरो. प्रेज गॉड. थँक यू जीसस. Thank you, Jesus. थँक यू जीसस. Thank you, Jesus. कित्याक ते एक संपूर्ण एक जावंक म्हाका पळोवंक साथ दिना. तर एक म्हाका दिसता एक डिले म्हणटात एक राखून रावला हांव. एक ल्हानसो भुरगो तुमी पळया एक आवय जर थंय ताका एक ताका दुधाची दुधाक तो आत्रेगून रावता पूण ताका थंय मेळना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. हालेलुया. प्रेज गॉड. Thank you, Jesus. Revised timeline to you and as well as systemic Thank you, optimizations. Jesus. There we Disconnect झालं म्हणून brother. निंगी तिचे
डिस्कनेक्ट झाले ब्रदर होतो ना काय ती तिचे Praise वैकी God. ते लाईन इंटरनेट प्रॉब्लेम असा घेऊन ओके पळय आम्ही कंटिन्यू करूया हा की काल उलोवन असले म्हळ्यार आमच्या जिवितांत देवाचे उतार समर्पक रितीन कित्याक कार्य करना देवान पुरा बसवणी दिल्यात प्रॉमिस दिल्यात पण आमच्या जिवितार कित्याक जायना ते आम्ही सोदून काडिचे प्रेज गॉड पळय प्रेज आम्ही ताका देवाचे उतार घालून पळया रोमन्स 12:2 मस्त आज की सिस्टर प्रेज गॉड तर भावानो देवान आमचे वयर दाखयलेले व्हड काकुळतीचो उगडास काढणं हांव तुमच्या लागीं प्रार्थिता ताका मानता तसले एक पवित्र आणि जिवे बलिदान जावन तुमकांच तुम्ही देवाक समर्पण दी जाय हे जावन तुमचे आत्मीक बलिदान प्रेज गॉड पळय हांगा देवाचे उतर सांगता देवाक कितें जाय म्हणल्यार आमची कूड जाय पयली हांगा पळय हांगा खाली मानता तसले पवित्र आनी जिवे बलिदान जावन तुमकांच तुमी देवाक समर्पण दिसय हे जावन तुमचे आत्मीक बलिदान म्हळ्यार आमची कूड जाय पयली कित्याक आमकां कोत्ता मनशाचे 3 भाग आसात 3 भागांत आमी आत्म्या विशयांत कांय खंत करीचे म्हणना या चिंतेचे म्हणना कित्याक केदाळ आमी जेजूक स्वीकार केला समी सडवनदार म्हणून त्या सगळे आमचो आत्मो नवो जाता आमी एक नवी रचना जाता कित्याक आमचे ते असले हर एक पातकाचे सैम पाता कान उडयल्या वरवीं आमी नवे सैम जाता त्या देखून आत्म्यांत आमी एका रितीन सांगचे तर देवा बरीच जेजू बरीच समनीयत आता समस्या आसता आमच्या कुडीर आनी मनात त्या देखून पयल्यान पयले देवाक आमची कूड आमी समर्पण दिवचे म्हणजे आमच्या कुडीच्या ओडण्याक आमी मरूंक आसा कुडीच्या फाल्यां म्हणटा आमच्या सेल्फाक आमी मरूंक आसा आमच्या 5 इंद्रिया कितें सांगता ताका आमी मरूंक आसा त्या दाळा मात देवाच्या राजांत कितें ताणें आपणायला आमच्या जिवितांत ते आपणावंक जाता जर तर आमच्या पंचेंद्रिया 5 इंद्रिया प्रमाणे आमी चलता जाल्यार आमी आत्म्याची कुशी करूंक जायना कित्याक आत्मो म्हळ्यार आमकां स्पिरीट दोळ्याक दिसना आनी देवाची उतराय आत्मो जावन आसात ते दोळ्याक दिसनात केदाळा आमची पंचेंद्रिया या नेतरीती सांगलें आमची 5 सेन्सेस कूड आमी मौन आमी कंट्रोल करता तेन्ना आमच्या जिवितांत देवाची महिमा या देवाचे उतार आमच्या जिवितांत कार्य रुपांत घालूंक सुलभ जाता त्या देखून आमी उपास करचो आमकां कोत्ता उपास आमी जायते फावटी उपास करतना आमचे थिंकींग जायते जाणांचे चेंज आसता आमी काले घरा गेल्ल्या थंयसर आमी उपास काले करचे मास खावन वचो एक खावन वचो आमी सांगले उपास करचो उद्देश कितें आमचो उपास करचो उद्देश रॉंग आसता आमी चिंता उपास केल्ल्या वरी आमी देवाक चड मानवता कोण ना देवाची सकत आमकां चड मेळटा कोण ना उपास करचे आमच्याच बरेपणाक देवाक मानूंक जायना देवाक चड सकत आपणावंक जायना केदाळ उपास करता आमच्या पंचेंद्रियाक आमी आमच्या कंट्रोलार हाडूंक शकता कित्याक आमची 5 इंद्रिया पंचेंद्रिया आनी आमची कूड म्हणजे मन आमच्या कंट्रोलाक येता तेन्ना आमकां देवाचे उतार सलिसायेन आयकूंक समजूंक इजी जाता त्या देखून इम्पॉर्टंट कितें म्हळ्यार आमी उपास करचो उद्देश करेक्ट आसाचे जर तर आमचो उद्देश सारको ना जाल्यार उपास करणे व्यर्थ जाता ते खाली एक डायट जाता त्या देखून हांगा देवाचे उतार म्हणटा तर भावानो आमचे वयर दाखयलेलो व्हड काकोटीचो उगडास काण देवान ऑलरेडी आमकां काकोळट दाखयल्या की ते फावो आसले आमकां दिवना त्या देखून हांव प्रार्थिता ताका मानता तसले पवित्र आनी जिवे बलिदान ते पवित्र आनी जिवे जावन आसा ते बलिदान जावन तुमकांच तुमी देवाक समर्पण दिजय हे जावन तुमचे आत्मीक बलिदान आमचे स्पिरिच्युअल केदाळ आमी आत्मीक आमकांच आमी देवाक भेटयता ते देवाक मानता कित्याक आमकां कोत्ता ह्या संवसारांत व्हडल्यांतले व्हडले बरे काल म्हळ्यार ग्रेस्त म्हळ्यार भलायकी संगीत आमकां कोत्ता एक आमच्या घरांत कुटुंबांत भुरगे या भुरगो भलायकी ना जाल्यार आमकां एका रितीचें समाधान आसना जर तर तो भलायकेवंत आसा जाल्यार त्या कुटुंबांत एक शांती समाधान आसता
आमी हेर एकल्याक आनी एकल्याक दिवचे व्हडले गिफ्ट आमची भलायकी मनीस अनेक रितीन कित्याक म्हळ्यार जर तर हांव एक भलायकीवंत जर आसल्यार कुटुंबदारांक संतोश जाता. जर तर कुटुंबाचो व्यक्ती तेजी भलायकी बिगडल्यार काय जाता म्हळ्यार तांच्या कुटुंबांत एक तरी असो काल्याक समाधान आसना, कितें एक बेजाराय, काल्याक एक उणेपण आसता. त्या एक हरी एक भलायकीवंत आसता हांव त्या जाल्यार त्या कुटुंबांत शांती समाधान आसता. त्या देखूनच जेजून ह्या संवसारांत येवन आमचे पादाक शिरा पुरा ताणें खाण तो गायलो आमकां करता तो विद्रूप जालो म्हणटा देवाचे उतार. विद्रूप जाल्लो म्हळ्यार कित्याक ताका रूप नाटलें म्हळ्यार आमच्या संवसारांत खंयची पुरा पिडा आसा हरी एक पिडा ताणें वयल्या. त्या देखून तो विद्रूप जाल्लो. त्या देखून ताची खुशी जावन आसा हरी एकल्यान ह्या संवसारांत भलायकेवंत जिवीत जियेचें म्हणून. जायते फावटी आमी खाले करता म्हळ्यार ह्या संवसाराक लागून संवसारान आमकां खाले शिकयलां ताच्या विरोध वचून या ताच्या प्रमाणे वचून देवान दिल्लें जिवीत आमी वगडयता. त्या देखून इम्पॉर्टंट गरजेचें जावन आसा देवाच्या उतरा प्रमाणे पयल्यान पयलें आमी आमच्या स्वार्थाक मरोवचें. स्वार्थाक मेल्या उपरांत मात्र ही खूड देवाच्या कामाक देवाच्या राजाक उपयोग करूंक जाता. आनी मुख्य वळ म्हणटा वा सिस्टर हॅलो हा. ह्या संसाराची साल तुम्ही आदारी नाकात, हा बदलाची मना नवी जावं, हा तुमचे जिणेच्यांचं रूपांतर जावं, तवळ तुम्ही देवाची खुशी कितें म्हूण सोदून काडूंक प्रेज पावतल्यात. गॉड. पण हांगा आनी कितें पण ना ह्या संवसाराची साल तुमी आदारी नाकात म्हणटात बदलाक तुमची मनां जावं. कित्याक संवसाराची साल संवसारी मनीस आनी आत्मीक मनीस या देवाचो मनीस ते व्यत्यास आसाचे. त्या देखून आमी आत्मीक मनीस जाल्ल्यांनी संवसाराच्या मनशा बरी चलोवन वचो. संवसार खायला सांगता ते खावन वचो हे खावन वचो न्हय. आमी देवाचे बेसांव घाल हरी एक देवान बरें करून आसा जाल्यार देवाच्या भुरग्यांनी कितें गरज आसा कितें आमची कुडीक गरज आसा हरी एक आमकां खावंक जाता. ते खावन वचो. एक संवसारी मनशी त्या रितीन उलयतात. चाळीस जाल्या उपरांत गांठी दुखू ते दुखू हे दुखू पूण आमी आत्मीक मनीस देवाचे भुरगे जाल्या उपरांत आमचे उलोवणें बदलाचें. कित्याक आमी देवाची भुरगीं जाल्या उपरांत ताचेच गूण ताचेच DNA आमचे भितर आसतना ह्या संवसारांतली खंयचीय वायट मारेकार पिडा आमकां येवंक साध्य ना. कित्याक देवाचें उतर सांगता तुज्या कुशीन 1,000 ह्या कुशीन 10,000 मरोन तुका कितेंच बादाक जायना. पूण आमी सांगता पूण आमी पातयेना जायते फावटी. त्या देखून हे पातयेचे जाल्यार देवाच्या उतरा प्रमाणे हांगा बरयलां मुखार बदलाक तुमची मनां नवी जावं. मनां नवी जावं म्हळ्यार आमकां कोत्ता मनशाचे 3 भाग आसा. आत्मो प्राण आनी कूड. प्राण म्हळ्यार आमी मनाक सरी करयत. केन्ना म्हणसर आमची मनां नवी जावनात जायनात ह्या सोल आमी आमचो रिन्यू जायना तेन्ना म्हणसर आमच्या जिवितांत देवाची महिमा देवाची सकत ती आमी अनुभव करूंक जायना. त्या देखून वडोल सिस्टर सांगलें की ते देवान जडी आमकां पुरो बसयले जाल्यार आत्मीक आसा तुमच्या आत्म्यांत आसा. आमच्या आत्म्यांत आसलें आमच्या भायर काडीचे जाल्यार आमकां एकच काम जावन आसा आमचे सोल रिन्यू. केन्ना आमची सोल आमचें मन आमी रिन्यू करता देवाच्या उतरा प्रमाणे त्या जाल्यार काय जाता देवान कितें आमच्या बसत बसयला कितें बरें आत्मीक रितीन दवरला आमच्या जिवितांत ते अनुभव करूंक जाता. त्या देखून आमी जायते फावटी चुकोवन पडटा आमची मनाची नवसरणी जायनासतना. केन्ना आमचें मन परिवर्तन जाता तेन्ना मात आमच्या जिवितांत आमी देवाची महिमा पळोवंक जाता. जर तर आमचें मन आमी परिवर्तन करना देवाचे उतर आयकोन पवित्र आत्म्याच्या सक्तीन तेन्ना म्हणसर आमच्या जिवितांत देवाची सकत या देवाच्या उतरांतली पदवी ती अनुभव करूंक जायना. आतां आमचें मन परिवर्तन जाला म्हूण कशें कळटा आमकां कशें कळटा सिस्टर मन परिवर्तन जाला म्हणून सिस्टर येयल्यार सांगा तें आमी की कुडीचे कितें म्हूण सांगता तें आमी पाळिना. देवाचें उतर कितें सांगता तें आमी स्विकार करून त्या प्रमाणे आमी चलता. आं पळयात सिस्टर एलिझाबेथ आयल्यार सांगा. ओके हं. प्रेज गॉड. ओके प्रेज गॉड. पळयात एक जाप खंय आसा पळयात तिसऱ्या वाक्यांत आसा केदाळ आमचें मन परिवर्तन जाला म्हूण केदाळा कळटा म्हळ्यार वसा पळयात थर्ड म्हाका दिल्ले कुरपेच्या उजवाडान तुमचे मदल्या प्रति एकल्याक हांव दामून सांगता तुमचेच विशयांत
लेकावर ते वडपण चिंतूंक वचनाकात. बगार तुमच्या वडपणा विशयान चिंतना मीत असो. तुमचे भितरलो हर एकलो आपणाक देवान दिल्ल्या बवाडताच्या मापा प्रकार आपापली वडवीक चिंतू. प्रेज गॉड. पण हांगा खाल्या बरयला म्हाका दिल्ले कुरपेच्या उजवाडान हांगा सांब पावलो म्हणता केदाळा एका मनशाचें मन परिव जाता तो कुरपेन येता आनी उपरांत तुमच्या मदल्या प्रत्येक हांव दामोवन सांगता तुमचे विशयान लेखा वर्ते वडपण चिंतूंक वचनाकात. जर तर हांव हेरांच्याकी व्हड म्हूण चिंता, हांव हेरांच्याकी बरो म्हूण चिंता, हांव हेरांच्याकी बरें शिकयता म्हूण चिंता, हेरां म्हज्याकी ल्हान म्हूण चिंता, जाल्यार म्हजें तें मन परिवर्तन जावना. म्हणूनच ताका देवाच्या उतरांत बरयला तुमचे विशयान लेखा वर्ते वडपण चिंतूंक वचनाका. जर तर हांव प्रमुख हांव म्हजे वरवीं जाता तरी एक हांव नाटल्यार कांय जायना, हांव ताच्याकी उत्तम हे म्हजे वरवीं जालें म्हणल्यार वडपण ह्या चिंता बसल्यार आमी सांगयेत त्या व्यक्तीचे चिंता बदलूना म्हणून. त्या देखून आमी उडास दवरया जेजू ह्या संवसाराक आयलो सेवा घेवंक न्ही, सेवा दिवंक. वय गे वय हा वय वय गे ताणें वय पुरा सेवा केली की ना? देवाच्या राजान तर सेवा केली की ना? दिली दिली. देवाचे राज प्रगट केले, पिडेस्तांक बरें केलें, देवसरांक धांवडयलें. वय गे तरी एक वय सेवा मू वय हरी एक केले ताका देवाच्या उतरा प्रमाणे कोण आपणाशीच वडवीक चिंतूंक ना. केदाळे कोण जर तर हांव ताच्याकी व्हरतो म्हूण चिंता जाल्यार देवाचे उतार मुखार सांगता तुमच्या विशयान लेखा वर्ते वडपण चिंतूंक वचनाकात. बगार तुमच्या वडपणा विशयान चिंतना मीत असो, लिमीट आसा ते तुमचे भितर हर एकलो आपणाक देवान दिल्ल्या भावार्थाच्या मापा प्रकार आपापली वडवीक चिंतो. प्रेज गॉड. तसे हर एकल्याक देवान हर एक मापासो एकच रितीच मापासो भावार्थ दिला. त्या मापान मात आनी वडवीक चिंती सोडून थाने केले ताचे वरवीं जाता, ताच्याकी हांव उत्ता म्हजे वरवीं जाता, हांव असल्या वरवीं मात जाता म्हणल्यार चिंता मनशा ते येवंक नजो. केदाळा म्हणसर तेचे चिंता बसा जाल्यार आमकां पयले वाक्य खाले म्हणटा तुमकांच तुमी जिवे बलिदान तुमकां देवाक भेटया म्हणटा. वय गे पयले वाक्य मी वाचले खाले म्हणटा ते तुमकां जिवें बलिदान जावन हा समर्पण जाय. भवानो काकोटीचो उगडास आसतना हांव तुमचे लागीं प्रार्थिता ताका मानता तसले एक पवित्र आनी जिवे बलिदान जावन तुमकांच तुमी देवाक समर्पण दिसय. तर हांव म्हज्या स्वार्थाक मरोंक तयार ना, हांव ते ल्हान जावंक तयार ना. कोणी काले सांगतना तांकां हांव विरोध उलयता जाल्यार हांव म्हज्या स्वार्थाक मरोना म्हणून जालें. वय गे वय हांव काले चिंता कोण म्हजे बदलाम घालतना हांव ताका फाटीर जाप दिता जाल्यार तो सारको ना, ताणें करचे सारके न्हय, हांवें करचे सारके. वय गे काले वय जाता तरी हांव मदींच हांव वडवीक फुकट घेता ताच्याकी हांव व्हरतो. वय गे वय त्या देखून देवाच्या उतरा प्रमाणे आमी उडास दवरया आमकां कोत्ता ह्या संवसाराची साल तुमी आदार बदलाक तुमची मनां नवी जावन दी. ते दाडा खाली येता तुमचे जिणेचे रुपांतर जाता आनी देवाची खुशी कितें म्हणून सोदून काडूंक पावता आनी कितें बरें आनी कसले खाले देवाक मानवता ते समजूंक जाता. त्या देखून जायते पटी आमी येता देवा लागीं या ब्रदरा लागीं जायते पटी आमकां खाले म्हणी प्रोफेसी आसा गी, खाले देवाची खुशी खाले आसा गी म्हणून आमी विचारता. वय गे वय वय देवाची खुशी केदाळ्या कळटा देवाची खुशी खंय आसा खंय बरयल्या ताच्या उतरा प्रमाणे ताच्या उतरांत देवाची खुशी म्हळ्यार ताचे उतार देवाची खुशी. वय गे तरी एक देवाच्या उतरान बरयला जर तर ते उतार हांव भावार्थान सत मानूंक तयार ना जाल्यार वय गे भावार्थान हांव सत मानूंक तयार ना, ते स्विकार करूंक हांव तयार ना जाल्यार देवाची खुशी कितें म्हूण म्हाका समजूंक जाता गे. ना आतां देवाचे उतर काय म्हणटा तुमकांच तुमी जिवे बलिदान जावन देवाक भेटया. वय गे हांव म्हज्या स्वार्थाक मरूंक तयार ना जाल्यार म्हजोच फायदो हांव चिंता जाल्यार हांव देवाच्या उतराक कालती मान घालता गे ना ना न्हय. त्या देखून आमी उडास दवरया देवाची खुशी खंय ना, देवाची खुशी म्हळ्यार ताचे उतरांत बरयला. जर उतार कितें सांगता ते केल्यार हांव देवाक मानवता. जर तर देवाच्या उतरांत कितें बरयलां तें हांव करूंक तयार ना जाल्यार हांव देवाक मानूंक जायना.
अनेक रितीन आम्ही सांगता देवासमोर करता देवसमोर करता सांगता तरी जर तर देवाचे उतार किती सांगता ते पाळिना जाल्यार म्हाका देवासमोर करूंक जायना. त्या जाणा देवासमोर करता म्हणल्यार देवाचे उतार किती सांगता ते करीचे. काल शिकयले न्ही कितें सिस्टरीन वय 400 सिस्टरांची केला. वय पोर वय देवाचे उतार पाळचे, देवाचे उपादेश पाळचे. जर तर हांव देवाचे उपादेश पाळटा जाल्यार मात्र देवाचे कशी सांगेक करता? हांव देवाचो मोग करता. जर तर हांव देवाचो मोग करता म्हणून सांगून देवाचे उतार कितें सांगता करिना जाल्यार देवाचो मोग करता म्हणून सांगूंक जायना. आतां एक्झाम्पल सांगचे जाल्यार देवाचे उतार सांगता दुस्मनाचो मोग करा. जर तर म्हज्या दुस्मनाक म्हाका दुखयल्याक हांव बोगसूंक तयार ना जाल्यार हांव देवाचो मोग करूंक जायना. देवाचे उतार एक हांव सांगूंक पुरो हांव देवाचो मोग करता हें करता पूण म्हज्या जिवितांत हांव तांचे पसून मागना जाल्यार तांचे बरेपण पळोवंक हांव शकना जाल्यार हांव देवाचो मोग करल्या बरी जायना. कारण देवाचे उतार सांगता जर तर तुका कोणाचेर कितें आसा म्हणून उडास आयल्यार तुजी काणीक थंयच दवर, पयलें वचून राजी जा. त्या देखून आमच्या जिवितांत देवाचो मोग कसो म्हळ्यार उडास करुया. देवाचे उतार कितें सांगता ते आमी पाळचे. प्रेज गॉड. Praise हालेलुया God. हालेलुया Hallelujah. हालेलुया. सिस्टर क्लियर ऐकता की उलोवची हांवें? होय क्लियर हॅलो ऐकता. एको ऐकता एको काय ना क्लियर न्ही? ना ओके ना ओके ओके प्रेज गॉड. पण आम्ही अनेक उतार घालून शिकया. येऊ ना मग सिस्टर तू? ना प्रेज येऊ गॉड. ना. ओके प्रेज गॉड Praise God. हालेलुया. आमी Hallelujah. जेरमाया 29:11 गेल्या काले बरयला पळय थंय पोरने सोल्यार आमी जायते पटी आयकला पूण तातूंत आनीक गूढ अर्थ जायते आसा. हा, वाचता माहिती घे. सिस्टर. हा मग वय तुमचे पासत म्हज्या मनान कसले येवजण्यो आसात म्हणून हांव खरें जाणा. तुमच्या हिता पासत न्हय तुमचे केस्ते पासत केल्ल्यो येवजण्यो. बरोवशान बरलेलो फुडार तुमकां दिवचे खातीर केल्ल्यो येवजण्यो. प्रेज गॉड. हांगा आमी जायते पटी हे वाक्य आयकला पण हांगा खाले बरें वय तुमचे पासून म्हज्या मनांत कसल्यो येवजण आसात म्हूण हांव खरेंच जाणा. तुमच्या हिता पासत न्हय तुमच्या केस्ते पासत केल्ल्यो येवजण्यो बरोवशान बरलेलो फुडार तुमकां दिवचे खातीर केल्ल्यो येवजण्यो. पळया हे हांगा जेरेमिया प्रवाद जे कित्याक सांगता म्हळ्यार हेची जबाब आमकां खंय मेळटा म्हळ्यार पयल्या वाक्याक वचत आमी 29 पयली ओळ काला म्हणटा पळया तर आमकां कळटा जेरेमियान कित्या पासून सांगलें म्हणून. वाचा सिस्टर 29. जेरेमिया प्रवाद्यान निर्वासितांमध्ये उरलेल्या मालगड्यांक याजकांक आणि केबूड नजरान जेरुजालेमांतून बाबिलोनाक कैद करून व्हेल्ले सगळे परजेक बरयल्ल्या पत्राची उतरावणी अशी आसा. प्रेज गॉड. हांगा खाले बरें जेरेमिया प्रवाद्यान निर्वासितांमध्ये उरलेल्या मालगड्यांक याजकांक आनी नेबुकदनेझरान जेरुजालेमांतून बाबिलोनाक कैद करून व्हेल्ले सगळे परजेक बरयल्ले पत्राची उतरावणी अशी आसा. म्हणजे नेबुकदनेझरान खाले गेले जेरुजालेमा जावन हर एकल्यांक ते आसल्यांक बंदड्यांत बाबिलोनाक नडले. ते जाल्यार तांकां कांय आशा ना खाले करचें म्हूण कळना. तेन्ना देव खाले करता म्हळ्यार जेरेमिया प्रवादी मुखांतर ही बसावणी तांकां दिता. तेंची 29:11 आतां आमकां कोत्ता ते कांय ना बंदींत आसात. तेन्ना देव खाले म्हणटा होय तुमचे पासत म्हज्या मनांत कसल्यो येवजण्यो आसात म्हूण हांव खरेंच जाणा. तुमच्या हिता पासत न्हय तुमचे केस्ते पासत केल्ल्यो येवजण्यो बरोवशान बरलेलो फुडार तुमकां दिवचे खातीर केल्ल्यो येवजण्यो म्हणटा. पळय हांगा आमच्या जिवितांत आज आमी जायते नाना तरेचे बंदे आसूंक पुरो. जायते जण आनी कांय करूंक जायना. म्हाका ह्या समस्येंतल्यान कोण भायर काडटलो म्हणलो आमचो एक खाले म्हणटा कोण म्हाका आदार दितलो आनी म्हणजे ह्या पिडेंतल्यान म्हाका कोण हे दितलो तरी एक आमी चिंता. पूण हांगा देवाचे उतार खाले म्हणटा वय तुमचे पासत म्हज्या मनांत कसल्यो येवजण्यो आसात कसल्यो येवजण्यो आसात म्हणून
हांव करेसन आमकां गोतू ना पूण देव म्हणटा तुज्या बसत म्हज्या मनांत योजना न्ही योजन्यो प्लॅन न्ही प्लॅन्स म्हळ्यार एक प्लॅन न्ही इंग्लिशार प्लॅन्स म्हळ्यार एक प्लॅन फेल जाल्यार आनीक बी प्लॅन काडटा देव बी फेल जाल्यार सी प्लॅन म्हळ्यार योजनो न्ही योजन्यो समजलें गे म्हळ्यार जायत्यो योजना देवान आमच्या हिता पसत आसात आमी चिंतलां म्हज्या जिवितांत खाल्याक देवान म्हाका असल्या रचला कित्याक असल्या कुटुंबांत म्हाका रचलां कित्याक हांव ह्या जाग्यार आसा कित्याक म्हज्या जिणेंत हे समस्ये प्रॉब्लेम पूण केदाळा म्हाका सत कळी जाता देवाचे उतार खाले म्हणटा म्हळ्यार वय तुमचे बसत म्हज्या मनांत कसलो योजनो आसात म्हूण खरें सांगूं जाणा एक योजना कोण जाणा देव मात्र जाणा पूण आमकां ती योजना जाणा जायचे जाल्यार आमी वसले आमची मनां नवी जायचे आमचे जिणेचे रुपांतर जायचे आमकांच आमी जिवे बलिदान जावन देवाक भेटोवन दिवचे ते जाल्यार मात देवाची खुशी कितें देवाची योजना कितें म्हणून आमच्या जिवितांत आमकां सोदून काडूंक जाता जर तर हांव त्या देवाच्या एक पोटार ना देवाच्या उतरांत हांव वेळ कशी ना जाल्यार देवान म्हजे पसत कसलो योजना केल्यात ते म्हज्या जिवितांत फुलफील करूंक ते संपूर्णतायेक पावोवंक साध्य ना त्या देखून म्हज्या मनांत कसली योजना आसा ते खरेंच जाणा जायचे जाल्यार आमच्या हिता पसत केल्ले म्हणटा आमकां बरो फुडार दिवचे खातीर केस्ते पसत न्ही बरो बरोवशान भरलेलो फुडार जर तर आमच्या जिवितांत आज बरोवसो ना जाल्यार देव उलयता तुमकां बरोवसो इम्पॉर्टंट आमच्या जिवितांत आमी जायते फावटी भावार्था विशयांत उलयता भावार्थ पूण आमकां एक जाणा आमचो भावार्थ काम करीत जाल्यार बरोवसो तो इम्पॉर्टंट जर ते बरोवसो ना होप ना होपलेस कंडिशन आसा जाल्यार आमचो भावार्थी काम करूंक शकना आमकां कोत्ता इब्रू 11:1 आमी बरयला आयकलां न्ही इब्रू 11:1 पूण बरोवसो विशयांत आमी विचारता पूण हांगा खाले बरयलां भावार्थ म्हळ्यार आमी बरोवचो आसाव त्या संगतीचो तारो आनी आमकां दिसना त्या संगती विशयान आमकां आसा ती खात्री प्रेज गॉड अरे भावार्थ म्हळ्यार बरोवसो आसा त्या संगतीचो बरोवसो आमी खाले बरोवसो म्हळ्यार आमकां कोत्ता एफिशियंट 2:8 ग्रेस टू फेथ म्हणटात कृपेक तुजो भावार्थ जाय काम करीत जाल्यार तशेंच म्हजो भावार्थ काम करीत जाल्यार ते बरोवसो आसा जे बरोवसो म्हळ्यार एक एक्सपेक्टेशन म्हणटात एक आशा म्हणटात एक काळे म्हणटात इमॅजिनेशन कल्पना तर आशात ना जाल्यार तो बरोवसो म्हज्या जिवितांत पळोवंक भावार्थ म्हज्या जिवितांत कार्य करपाक येना आतां एग्जाम्पल सांगचें जाल्यार आमकां कोत्ता आतां एसी आसल्यार ताका थर्मोस्टॅट आसता ते थर्मोस्टॅट खाले करता म्हळ्यार आमकां कितले रुमाचे टेम्परेचर जाय ते सेट करून दवरल्यार एग्जाम्पल आतां 24 डिग्री आमकां रुमाचे टेम्परेचर कूल जायचे जाल्यार ते 24 दवरल्यार थर्मोस्टॅट सेट करून दवरल्यार खाले करता तेंचो येस आनी कंप्रेसर म्हूण आसता ते कंप्रेसर खाले करता आमी खाले सेट करून दवरला ते रुमाचे टेम्परेचर 24 डिग्री येता म्हणसर ते कंप्रेसर रन जाता आनी मागीर ऑटोमॅटीक बंद जाता परत ते जाता ताचें काम तें म्हळ्यार हांगा आमी कंप्रेसर आनी आमी सांगलें थर्मोस्टॅट म्हळ्यार एक बरोवसो एक फिक्स करून दवरली एक रेंज 24 डिग्री हांवें फिक्स करून दवरल्यार काले करता ते कंप्रेसर म्हळ्यार भावार्थ काले करता ते रुमाचे टेम्परेचर त्या लेवलाक हाडून वयता म्हणजे तो बरोवसोय म्हाका कसो आसाचे म्हळ्यार देवाच्या उतरा प्रमाणे आसाचे देवान म्हाका भलायकी ताका म्हणजे देवाच्या उतराची समजणी ना जाल्यार आमच्या जिवितांत आमी जायते वगडायता ताका आमकां कोत्ता आमी जायते फावटी सांगता म्हजी पर्सनां सता खाल्याक गिन्यानाच्या अभावाक लागून तेंच्या देवाच्या उतराची आमकां समजणी ना त्या देखून आमी नाचावन आसा म्हणटा देवाचे उतार त्या देखून आमचो तो बरोवसो म्हणले एक काय म्हणटा थर्मोस्टॅट ते बरोवसो म्हणले थर्मोस्टॅटान हांव केदां सेट करून दवरता
भावार्थ म्हणल्यार कंप्रेजर काले करता ते म्हज्या दोळ्या मुखार या म्हज्या जिवितांत हांवें अनुभव करचे करता त्या लागून भावार्थ म्हणल्यार आमी बरोवसो नासो त्या संगती सोतारो बरोवसो व्हेरी इम्पॉर्टंट तर बरोवसो ना जाल्यार आमच्या जिवितांत ती देवाची महिमा पळोवंक आमकां साध्य जायना बरोवसो आमच्या जिवितांत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आमी चिंता खाली भावार्थ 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 बरं देवाचे उतर सांगता भावार्थ बरोवसो मोग तातूंत मोगच श्रेष्ठ पूण हे तिनूय जाय आमच्या जिवितांत आज जैतवंत जिवीत जियेचे जाल्यार भावार्थी आसाचे बरोवसो आसाचे मोग आसाचे त्या वेळा म्हणजे जिवितांत एक जैतवंत जिवीत जिवंक जाता जर तर हांव भावार्थान जियेना या भरोसो ना जाल्यार म्हजो भावार्थ थंय काम करिना हांगा बरयला भावार्थ म्हळ्यार आमी बरोवसो नासाव त्या संगती सोंसतालो आमी खाले बरोवसो नासाव खाले आशा करनासाव जर बरोवसो ना जाल्यार म्हाका एका मनशाक हांव देवान म्हाका बरो केला हांव बरो जाला म्हणल्यार बरोवसो ना जाल्यार तसो भावार्थी काम करूंक शकना त्या देखून बरोवसो व्हेरी इम्पॉर्टंट बरोवसो केदाळ येता म्हळ्यार आमी देवाचे उतार आयकल्यार आमकां कोत्ता भावार्थ येता तशें देवान कितें केलां आमच्या समजून केल्यार आमकां थंय तांतूनी बरोवसो येता आमचो बरोवसो आमकां निराशी करिना म्हणटा देवाचे उतार आमी केदाळा बरोवसो नासाव केदाळाय ते आमचो बरोवसो देव निराशी करिना कित्याक देव बरोवसाचे मूळ आमचे रोमन्स 15:3 12:3 ಗೊತ್ತಾಗಿ ಸಿಸ್ಟರ್ 12 15 की म्हाका दिसता मोड आसना पळया रोमन्स 15 पळया प्रेज गॉड रोमन्स 5 आहे ना ब्रदर नाही देव बरोवसाचे मूळ खंयच्यार आसा सिस्टर ते हांगा 15:13 प्रेज गॉड वाचा सिस्टर तर देव बरोवसाचे मूळ तुम्ही ताचेर दवरलेल्या भावार्था उद्देशी तुमकां पुरत्या संतोषान नाही आणि तर समाधानान 15:13 तर तर देव बरोवसाचे मूळ तुम्ही तर देव खंयचे समोळ बरोवसाचे मूळ बरोवसाचे मूळ कोण तर कोण तुम्ही ताचेर दवरलेल्या भावार्था उद्देशी तुमकां पुरत्या संतोषान आणि समाधानान ओके ते आसूं दे तर बरोवसाचे मूळ कोण देव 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 वय गे तर त्या देवातय म्हाका बरोवसो ना जाल्यार म्हजो भावार्थ काम करना उडासो दे भावार्थ काम करी जाल्यार बरोवसो इम्पॉर्टंट आमकां कोत्ता ग्रेस टू फेथ वय गे आमकां कोत्ता सोडियम आनी क्लोरायड वय गे ते सांगाता असल्यार मात्र मीठ जाता वय गे तर खंयचेय म्हणी एकच यूज केल्यार काय जाता ते पॉयझन वय गे दोन सांगाता एका मापान असल्यार मात जाता बरोवसो म्हळ्यार एक्सपेक्टेशन म्हणटात दिसान दीस हांवें काले म्हणचे नवे राखून नवे दवरचे एक आशा आसाचे आता आमकां कोत्ता एक तुमी नवी गाडी म्हणी बूक करा वय गे सांगला एक आमी थार आयकन आसाचे म्हळ्यार जर तर म्हणजे बरोवसो ना जाल्यार देवाकी म्हणजे जिवितार काम करूंक जायना समजलें गे म्हळ्यार भावार्थान कालय आमी जोडीचे जाल्यार म्हणजे ते बरोवसो एक आशा आसा गे इमॅजिनेशन तो आशा असल्यार मात्र म्हज्या जिवितांत ती देवाची महिमा पळोवंक जाता हांव चिंता कीर्तन 5:3 एक मिनिट दावीद प्रवादी प्रेज गॉड म्हजे भोगे जाता काय म्हणटा वय काय म्हणटा सरेस्परा सकाळच्या वेळार म्हजो ताळो आयकत आहे सकाळच्या वेळार म्हजी विनंती तुजे मुखार दवरता आणि तुजेर म्हजी नजर लावन रावता
हांगा पळया काय म्हणटा दावीद सरस्परा सकाळच्या वेळार तूं म्हजो थाळो आयकाताय सकाळच्या वेळार तूं म्हजी विनाती हांगा विनातीला तुजे मुखार दवरता आनी तुजेर म्हजे नदर लावन रावता केदाळ सकाळी फुडें म्हजे खाले हरशीं कितें म्हज्या कामांत आयच्या दिसाची हर एक हांव देवा ती दिवन हांव मुखार एक आशेता आतां म्हळ्यार ताचो अर्थ आमी कितें मागलां मागणें एक फावटी माग मागीर म्हणजे ते बरोसो तो आनंद आसा जे जॉय त्या संतोशान आमी आसा जे आज हांवें कितें मागलां देवाचे उतार म्हणटा कितें सकट तुमी मागण्यांत मागलां तें मेळ्ळां आसा म्हूण सत माना तो एक बरोसो म्हजे ते भितर आसा ते त्या दाळा त्या बरोवसो नासता हांव अचानक जावन म्हजो भावार्थ काले करता हांवें काले बरोवसो आसा आशा करनासा देवाच्या उतरा प्रमाणे काले इमॅजिनेशन करनासा हांव ते म्हज्या दोळ्या मुखार हाडटा त्या देखून उडास धरया आमचो भावार्थ काम करीत जाल्यार आमी उडोवली वाचले देवाच्या उतरा प्रमाणे भावार्थ म्हळ्यार आमी बरोवसो आसा त्या संगतीचो थारो फेथ इज अ सबस्टन्स फेथ इज द सबस्टन्स एक कच्च्या वस्तू जावन आसा भावार्थ म्हणलो आमी काले बरोवसो आसा हांव काले आशा करनासा हांव भावार्थ काले करता आमच्या दोळ्या मुखार हाडटा तर म्हाका बरोवसो ना काले आशात हांवें करूं ना देवाच्या उतरा प्रमाणे देवान काले भाशे ताचे समजून रडोवन हांवें ताच्या विशयान कल्पना करूं ना इमॅजिनेशन करूं ना जाल्यार भावार्थान त्या भावार्थान म्हज्या दोळ्या मुखार हाडूंक साध्यच ना आतां आमकां कोत्ता आमच्या जिवितांत खंयचेय एक काम करीत जाल्यार आमी एक चिंतेचें आलोचन करीत तशा विशयान नियाळ करीत वय गे आतां एक्झाम्पल तुमचे घरचेच ठिकाणी घ्या आतां म्हाका अपूर्वा सैरी येतात बिर्याणी करीत जाल्यार हांव कालें करता पयलें आलेचन करता काले हा हाडचें हा ते दळाचे ही दळाचे काले पुरो जाय सामान वय गे जर तर म्हाका ते आलोचनच ना मनांत हा म्हाका ती बिर्याणी करूं जाता तयारी करना जाल्यार जाता जायना त्याच रितीन बरोवसो म्हळ्यार त्या रितीन जर तर म्हज्या मनांत देवाच्या उतरा प्रमाणे आलोचन इमॅजिनेशन ती एक आशा ना जाल्यार एक कल्पना ना जाल्यार भावार्थ काम करिना कळ्ळें तो भावार्थ काम करीत जाल्यार हांवें कालें करूंक आसा त्या प्रमाणे म्हजे आलोचन देवाचे उतर तो बरोवसो कसो आसा जे देवाच्या उतरा प्रकार आसा ते त्या देखून देवाच्या उतरांत वेळ कशी ना जाल्यार देवान आमचे पासून कितें केलां ताच्या विशयान आमकां समजून रडोवंक ही साध्य ना त्या देखून आमी बरोवसो देवाचे उतर सांगता देव बरोवसाचें म्हूण त्या देखून बरोवसो आमी देवाचेर दवरूंक आसा देवान केल्ल्या कामाचेर दवरूंक आसा ते दाळा मात्र कालें जाता म्हळ्यार ते आमी नियाळ करनासल्यार ताच्या विशयान कल्पना करनासल्यार ताचे बद्दल चिंतून नासल्यार कालें करता आमची कूड ही त्याच रितीन काम करता वय गे आतां तुमी एक्झाम्पल घेया तर बिर्याणी करूंक जाय जाल्यार तुमी पयलीं चिंतात तेल्लो सामान हाडिचें तेन्ना कालें करता ही कूड खंय आसा अंगडी घेता वय गे जर तुमकां आलोचन ना जाल्यार तुमी अंगडी घेतात गे बेश्टे जाल्यार त्या देखून काल आलोचन करतात काल इमॅजिनेशन करतात त्या प्रमाणे ती ही कोड तुमकां सांगात दिता आनी ताका जाय सामान काले हाडून येतात आनी ताका जाय तुमी तयारी करतात तयारी केल्या उपरांत तुमच्या मुखार काले तुमी आलोचन केल्ले काले तुमी कल्पन केल्ले काल्या विशयान चड नियाळ केल्ले तुमच्या दोळ्या मुखार येता की ना येता त्याच रितीन आमच्या जिवितांत बरोवसो व्हेरी इम्पॉर्टंट बरोवसो आसा जे आमच्या जिवितांत बरोवसो आसा जे जाल्यार कोणा वयर आसा जे तोय बरोवसो देवाचेर आसाचे देवाचे उतर प्रमाणे देव बरोवसाचे मूळ तर होप आसा जे होपलेस जाल्यार कांय करूंक जायना ताका कोण होपलेस आसा कोण देवा थंय येता देवाच्या उतरां थंय येता पयले ताचे थंय बरोवसो उदरता देवान अशे बरा केला अशे बरो करूंक साध्य जाला ताणें कुडसार आमच्या पासून अशे बरा केला केदारा तो बरोवसो उदेता कालें करता बरोवसो नासलो तसो भावार्थान तो बदलताना भावार्थ कालें करता तो बरोवसो आसा त्यो संगत्यो ताच्या दोळ्या मुखार हाडटा प्रेज गॉड हालेलुया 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 त्या देखून मुडास धरया आमी बरोवसो इम्पॉर्टंट बरोवसो कोणाचेर न्ही कित्याक देवाचे उतर प्रमाणे देव बरोवसाचे मूळ जाल्ल्या वरवीं आमी आमचो बरोवसो देवाचेर आमी दवरचो प्रेज गॉड हालेलुया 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 ओके येवं ना गे सिस्टर आनी की प्रेज गॉड ओके
तुमकां कांय म्हणी सांगूंक आसा की हेच्या विशयांत काय म्हणी काय ना ब्रदर. ऍड करतले ऍड करियेत. प्रेज गॉड. हालेलुया. आम्ही आज तयारी करून हाडली पूण काले घरचे तटापटी आम्ही तरी पवित्र तुम्ही पोचलो रेडी नव्हता आसा, आमकां. तुम्ही रेडी ओके आसा काले तुम्ही रेडी आसा खंयच्याय टायमार. ना ना आम्ही नाही पवित्र आत्मा आमकां शिकयता. प्रेज गॉड. हालेलुया. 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 अनेक म्हणजे सवाल जेजून जेजू ह्या संवसाराक कित्याक आयिल्लो? जेजू आमकां सर तराच्या शिरापांतले हम्म, पातकांतले सगळ्यांतले सोडवण दिवंक आमकां हम्म, आमकां बाचेळेचे हाडूंक बाचेळ्यांतले हम्म. देवामध्ये ओके आणि आमच्या मध्ये संबंध करून एक करून ओके प्रेज गॉड. ओके रॉंग म्हणून सांगा ना सारखे पूण आम्ही आनीकय आम्ही सारखे गूढ रितीन चलचे जाल्यार आमी जायते फावटी चिंता एक जाला पूण आमी देवाचे उतार सारक्या रितीन आयकल्यार जो हांव खाले म्हणटा की पाप बुकसूंचो की बाब काडटा ती शेळी. बुकसूंचो नाही जो हांव खाले म्हणटा ही पाप काडटा ती शेळी म्हणटा की बोक्सूची शेळी म्हणटा की पाप काढता ती शेळी, हा पाप काढता पाप ती शेळी. बोक्सूंचे मात न्ही ताचे एक वर ते पाप खाण सोडला आमचे ते असले म्हळ्यार पाप सिन्न म्हणटा आमी सिन्न काल स्वभाव आसा पळय कंप्लीट काडला जेजून. बोक्सूंचे काले कशें म्हळ्यार तुवें काले चूक केले आमी तुका बोक्षिले. आता ते न्ही देवान काले केला ह्यो न्हू आमचे पाप करचे सैम आसले पळय सिन्न आमी कितें अविधेयपणा वरवीं आयले ते सैम पातकाचे सैम पाप खाण सोडला. ते खाण सोडल्या वरवीं आज हांव देवा ते नितीवंतपण जोडलेली गरज जाला. आता म्हणजे ते पाप म्हणले ना ते आमी भावार्थान सत मानिचे वय गे वय आमी काले म्हणटा देवान खाली म्हाका बक्षिला न्ही देवाचे उतार प्रमाणे जो हांव सांगता ही पाप काडटा ती शेळी ताणें ऑलरेडी पापाचे सैम पाप म्हणल्यार खाण उडयला आता आमचे ते पाप म्हणल्यार ना आमी देवाचे आता नितीवंतपण जोडलेली फर्ज जावन आसा. आमचो संपूर्ण पाप काले आसा पाप ते कोंगणेर पाप आनी कन्नडार पाप गळू म्हणटा कोंकणीर पाताक आनी पातका म्हणटा वय गे वय पाताक दुसरे पातका दुसरे वय गे पाताक जालें सैम पातका ताचे फ्रुट्स वय गे वय समजत तुमकां वय वय समजला हा समजता कळ्ळें गे वय ते पाताक कान व्हेला कित्याक आमचे पासून जेजू पाताक जालो वय गे वय आमचे पासून पाताक जाल्ल्या वरवीं ते पाताक ताणें खाण उडयला ते खाण उडयल्या वरवीं आज आमी देवाचे नितीवंतपण जोडलेली कर्जां जावंक पावल्या प्रेज गॉड प्रेज हालेलुया गॉड हालेलुया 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 ओके काय म्हणे शिकल्या म्हणजे मेल्ले म्हणे आज शिकल्या हा शिकल्या आमकांच आमी समर्पण दिवंक जाय जिवें बलिदान वय अशें समर्पण दिवंक जाय आनी आमी कितेंय केलां जाल्यार आमचेच वटपण आमी उलोवंक नजो करेक्ट हांवें केलें हांवें तशें केलें अशें तें आमी सांगूंक ना कितें आसा जाल्यार देवाचेंच वटपण वय देवानूच केलें तो मनोभाव असल्यार म्हणजे मन परिवर्तन जावना म्हणून अर्थ वय म्हणजे मन आनी की परिवर्तन करून हांव मदींच ओडवीक उलयता जाल्यार हांवें ओडवीक उलयचें कोणाची जेजून केल्ल्या कामाची वय गे वय खरी एक भावार्थ जावं दी कृपा जावं दी खरी एक ताणें दिल्लें न्ही गिफ्ट म्हजें म्हणल्यार खाला आसा कांय ना वय गे कांयच ना म्हजें म्हणल्यार कांय ना ताचे वरवीं म्हाका मेळ्ळें जाल्यार हांवें ओडवीक ताचे उलोवंक आसा ताच्या नांवाक महिमा दिवं आसा
हांव खाली एक देवान म्हाका हातेर जावन उपेग केला मात्र कळ्ळें की हरी एक सप्लाय ताचे म्हाका मेन सप्लाय पुरा तो बॉस त्या देखून ओडवीक ताचे हांवें उलोवंक आसा तेन्ना म्हज्या जिवितांत आमी देवाची महिमा पळोवंक तर आमी एक काल घरा गेल्ल्या त्या बाबाक आमी उलयता उलयतना कठीण दूख उठलो तो वचून काल की पुसून आयलो मागीर आमी देवाचे उतार ताका समजयले शिकयले आयजाया 61:3 समजणी दिली स्पिरीट ऑफ हेविनेसाक प्रेज देव अर्गां दिवचे आमी अर्गां दिवचे ताचे ताका सांगले समजणी दिली मागीर इल्लो मस्त देवाचे उतार कन्फेस करूंक सांगले तो म्हणलो वय आतां म्हजी दूख कंप्लीट गेली आतां म्हाका ते खाल घाला पळय आयडेक्स थंय उलपोन आसा हांव दूख ना दूख गेल्या म्हळ्यार आमी काल प्रॉब्लेम समस्या येताना पयले काले करता हांव वचोन समस्या काले मदी काडून घेता वय गे आजकाल घरांनी पुरा एक मेडिकल किट दवरता वय गे वय मेडिकल किट काले मुलाम गी आनी काले आयडियास की बँडेज सोर्त घाले म्हज्या मनाची चिंता घाले हांव खाले मुखार खाले जायत पडना म्हाका त्या देखून हांव पयलेच तयार करून दवरता घेयना आसात घेयना मेडिकल मिनी मेडिकल घरांनी आसात आसात हा आसात तर म्हजे मोन हांवें चेंज केला गे मागीर हांव सांगता भलायकेवंत जेजूच्या गायांनी हांव बरो जाला आमी सांगता हा म्हळ्यार आमी पयलेच तयार करून दवरला तसो अर्थ घाले हांव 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 फाती येला घाले म्हाका एक ना एक दीस ते प्रॉब्लेम येता हे प्रॉब्लेम येता त्या देखून हांव खाले करता तशें जाता अशें जाता तूं खाले चिंताय तशें जाता तुज्या जिवितांत पळय गे त्या देखून आमचे मोनाची परिवर्तन जावचें व्हेरी इम्पॉर्टंट जर तर म्हणजे मोन बदलना जाल्यार कांय करूंक जायना पळय गे आमकां वता 3 जॉन 1:2 गे पळय थर्ड जॉन गे एक चॅप्टर आसा 1 2 गे 3 2 गे हाळे आसा वाच सिस्टर मोगाच्या इश्ता तुझी आत्मिक भलायकी बरी असलेली बरी तुझे असलेली बरी कुडीची भलायकी बरी आसूं कुडीची भलायकी बरी आसूं आनी हेर सर संगतीनी तुका बरेंपण लाभो म्हणून म्हजें मागणें प्रेज गॉड हांगा खाले बरं मोगाच्या इश्ता तुझे आत्मीक न्ही एक्चुअली ते कोंगणेर आत्मीक दिला एक्चुअली सोल जाय ते या मोन कळ्ळें गे मोगाचे तुझे आत्मीक न्ही आत्मीक भलायकी आमी आत्मीक पुरा बरी आसा वता आमकां वता आतां कोणी आतां जेजूक सत मानलो मेल्यार सर्गाक येता 100% शुअर वय गे पळय पूण ह्या संवसारांत जिवीत जिये जाल्यार काले खंयची भलायकी बरी आसा ती म्हजी आत्म्याची कुडी की मोनाची कुडी मोनाची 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 सोल सोल प्रॉस्परीत म्हणटात त्या देखून आत्मीक येयला आत्मीक न्ही मोन सोल मोनाची भलायकी बरी असलेले बरी तुजी कुडीची भलायकी बरी आसूं म्हळ्यार आमचे कुडीक भलायकी जाय जाल्यार आतां एकच काम म्हणजे मोन भलायकेवंत आसाचे मोन भलायकेवंत जाय जाल्यार म्हजे मोनाची चिंता देवाच्या उतरा प्रमाणे बदलीची जर तर हांव देवाच्या उतरा प्रमाणे म्हणजे मोन बदलूंक तयार ना जाल्यार म्हजी कुडीची भलायकी सारकी जावंक साध्य ना हांव कितलेय वखदां खावन गेल्यार मोनाक वखद दिवंक जायना मोनाचे वखात देवाचे जिवे आनी क्रियात्मक म्हणल्यार दोन तरेचे देवाचे उतार ते उतरा प्रमाणे केदळा म्हणजे आलोचन म्हणजे चिंता हांव बदलिता तेन्ना मात्र म्हजी कुडीची भलायकी बरी दवरूंक जाता जर तर म्हणजे मोनाची चिंता तशें आसा बॉक्स दवरीचे घरांत ते करीचे जाल्यार म्हजी चिंता खंय आसा मोनाची भलायकी स्ट्रॉंग आहा की वीक जाला मोनांत वीक असो जाला अर्थ अनेक मिसअंडरस्टँडिंग करनाका तर देवा पासत आमी डॉक्टरा पासत देवाक अर्गां दिवचे आमच्या पासत देवान डॉक्टरांक रचला कळ्ळें गे पूण उडास दवरया आमची फाती आनी भावार्थ देवाच्या उतराचेर आमी दवरूंक आसा कळ्ळें गे आमी तांचेर फातेंनी दवरचे न्ही एक्चुअली अनेक रितीन सांगचे जाल्यार जर तर आमी भावार्थान देवाच्या उतरा प्रमाणे जियेत जाल्यार आमकां डाक्टरांची गरज ना म्हणून अनेक रितीन ताका देवाच्या उतरार समजा तुज्या कुशीन 1,000 येणे पडून 10,000 तेणे पडून तुका कांय जायना म्हणटा
पूण त्या रितीन हांव भावार्थाचे जिवी जियेचे मा देवा गमेस्वांचे देवाचे उतर सांगाता कसले समारीची पिढ्या तुझ्या तंबासाची पावचे ना वैगे वय मोईजे कितले वर्ष वाचलो 120 years वैगे वय ताची दोळ्याची दिश्ट मंद जाल्ली गी जाऊ ना मिरियाम आरोन ताच्या 60 वर्ष वाचल्यात वय वैगे तर वय देवाची कुशी घाले आम्ही बरे लांब आहोत जे म्हणून वैगे वय प्रेज गॉड प्रेज हालेलुया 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 त्या देखून आमची हालेलुया चिंता आपूण बदली हांगा पळया मोगाच्या इश्टा तुझी मोनाची भलायकी बरी असलेल्या बरी तुझी कुडीची भलायकी बरी असो आणि हे सर संगतीने तुका बरेपण लाभो म्हणून म्हजे मागणे केदार म्हणजे मोनाची भलायकी बरी जाता देवाचे उतर पडणे म्हणजे माइंड हांव रिन्यू करता नवे करता देवाचे उतर हांव एक्सेप्ट करता भावार्था सत मानता म्हजे पवित्र सत्यान म्हजी आलोचना बदलिता पवित्र आत्म्यान कन्विक्ट केल्यार मात्र मनशाचे बदलावन येता उडास दर्या कन्विक्ट करचे काम देवान बसयल्या पवित्र आत्म्याचे त्या देखून देवाचे उतर भेट कसोचे काम आमचे पण ताची समजणी या आमकां ते काय म्हणटात चेंजेस करता पवित्र आत्मा जर तर हांव देवाचे उतर ऐकना जाल्यार म्हाका पवित्र आत्म्याक कितें काम ना करूंक काम देवाच्या उतरांत हांवें आयकोनची सताची शिकवण आयकोनची देवाचे उतार वडल्यान वाचचे परत परत वाचचे जाल्यार खासदां म्हणजे मन परिवर्तन करूंक सुलभ जाता प्रेज गॉड प्रेज हालेलुया गॉड हालेलुया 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 ओके कोणाक काही सांगू आसा की एक टेस्ट मनी आसा की कोणाची म्हणी काय म्हणी ओके काय ना जाल्यार आमी अखेर अर्गां प्रार्थना करया की वय ओके कोणाक म्हणी मोन आसा की अर्गां प्रार्थना म्हणूंक प्रेज गॉड सावे करी ब्रदर करा करा नो प्रॉब्लेम अर्गां तुका मोगाळ बापा अर्गां तुका सोम्या जेजू अर्गां तुका पवित्र आत्म्या या वर्त्या दिसा खातीर या घडये खातीर आमकां आज भावा मुखांत्र सभार सतां उगडापी केल्ल्या खातीर आमकां मस्त फावटी आमी देवाचें उतर वाचता बसवण्यो वाचता समजोन काणयोचे सकत आसना ते समजना ते ह्या भावा मुखांत्र तुवें उगडापें केलें आमी संपूर्ण तरान ताका समर्पण दिवंक जाय आनी ताचे आमच्या मनाच्या न्हय खुशी देवाची खुशी कितें म्हण समजोवंक जाय हे उतरा प्रमाणे आमकां तुवें ह्या भावा मुखांत्र उगडापें केलें ह्या सत ह्या वर्त्या दिसा खातीर हांव काळजांतल्यान आर्गां दितां पवित्र आत्म्या हे मागणें हांव करतां जेजू क्रिस्ताच्या नांवान आनी पवित्र आत्म्याच्या मजतीन आमेन आमेन Amen. आमेन Amen. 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 Praise God. Thank you, sister. Praise थँक्यू